सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। त आज हरे नवरात्रि के 15 तारीख, तो आप सब जम्मो झन ला नवरात्रि के बहुत ज़्यादा ढेर सारा बधाई। तो संगवारी हो, आज तो हमन कहीं नहीं जातन, तो हमर गांव के दुर्गा माता कल के आ चुके हे, तो फिर ओती के वीडियो पतिदेव बना के आही। अउ आज तो हमन कहीं नहीं जातन, अउ सुहेला हमन ह जाबो। तो आप मन कमेंट करके बताओ कि अउ कौन से जगह हे जेन ह अच्छा से घूमे के लइक हेवय। अउ संगवारी हो, दो चार ठो व्लॉग हेवय जेन ह शूट करे हव, लेकिन उही नेटवर्क के स्थिति जा नहीं पाइचे, तो फिर ओला मैं बाद में डालहूँ। सबसे पहले ये मन ला डाल के ना खत्म करहूँ, नहीं तो नवरात्रि वाला व्लॉग ह, नवरात्रि सिरा जही तेकर बाद जाही त मजा नहीं आवे। तेकर सेती ना ये मन ला पहले डारहां, ओकर बाद बचे रही तेन मन ला बाद में डालहूँ संगवारी हो। तो चलो, अभी शाम के बजत हे 5, त मैं चाय वाय पी के छत जाहूँ। मोबाइल ला नेटवर्क कमे रखहूँ, नहीं रही त ओती बर जाही पतिदेव ह अपलोड करे बर। त ए जगह आ चुके हे पतिदेव ह। तो व्लॉग ला उही शुरू करही संगवारी, तब तक के लिए व्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी मैं खाना बनावत हवं, त मैं बनावत हवं सूखा भिंडी, मतलब मसालेदार भिंडी। त एदे ला भूंज डरे हवं, अउ एती बर मसाला तैयार होवत हे। अउ माँ ह घी भी निकालिस हे, देख सकत हव, धार भी डरिस तुरंत। अउ बस अतने ही काम हे, अउ मिक्सी ला पोंछहूँ संगवारी हो, गंदा हो गए तेकर सेती। तो चलो मिलथन बाद में। जय जोहार संगवारी हो। तो घर में नेटवर्क नहीं रहिस, तो मैं बाहर से भी अब वीडियो ला अपलोड करके आए हंव। ये देख सकत हो आप मन ह, ये बैठे हंव अउ आप मन ला दिखावत हंव कि मैच चलत हे। मैं मैच देखत बैठे हंव अउ श्रेया काय करत हे, आप मन ला दिखावत हंव। शायद श्रेया खाना निकालत हे मोर बर। अब खाना खाए के टाइम हो गए, तो संगवारी हो, आप मन ला दिखावत हंव कि श्रेया काय करत हे। देख सकत हो संगवारी हो, ये दे अभीचे दूध लाए हंव लेके, तेला श्रेया ह जमोही काय करही? जमोही। तो संगवारी हो, जगह मैं दूध ला गरम करत हवं। गरम करत, चुरोवत हच। हाँ, चुरोवत हे। हाँ। 3 लीटर हे का? 3 लीटर लाथंव ना मैं। हाँ। अउ दू ठोक में करके करथंव संगवारी हो, ऐसे ना नीचे हा, पेंदी हा जर जथे, मतलब चिपक जथे ना दूध हा ओमा। अउ ओकर बाद काय करथंव, उफनावा मत, ऐसे करके दू ठोक चम्मच लेथंव अउ ओला ऐसे रख देथंव। ता ऐसे में नहीं उफनावा है। देखा तो संगवारी के स्टाइल। हाँ, मैं एक ठन वीडियो में देखे रहेंव ना, कि उफनाथे तेन ह कैसे बंद हुई करके, अउ एमा कम कर देथंव, खा के गरम हो गई, कम एकदम सिम में। ठीक, अब मैं यहाँ निकालत हूँ भात। त देख सकत हव, मैं सब्जी बनाए हूँ तेल ला, संगवारी हो, देख। भिंडी भुंजवा टेस्टी। तो संगवारी हो, मोर भात निकल गे हे, अउ एह भात खावत हेवय। तो भात खात हे एदे, अउ मोर निकल गे हे। अउ एती टीवी चलत हे, क्रिकेट चलत हे, एती माँ बैठे हे, अउ ए भात नइ खांव कहत हे अभी, पापा संग खाही। हमन दोनों को एक साथ खाथन, माँ अउ पापा एक साथ खाही। तो संगवारी हो, आज से चालू होने वाला है बिग बॉस। त मोर सबसे फेवरेट, मोर सबसे पसंदीदा बोल सकथच सीरियल नो है, शो हरे। तो मोला बहुत अच्छा लगथे। अउ आज से चालू होवत हे, नवरात्रि हरे आज। तो फिर आज देखहूँ संगवारी हो, पूरा 9 बजे चालू होही, 11:30 बजे तक के देखहूँ ओला। अउ मैं रोज देखहूँ, तभे सुतहूँ अब। तो आप मन भी देखहू जरूर से बिग बॉस ला, अउ मैं बिग बॉस के बारे में आप मन ला आगे बताहूँ। तब तक ले खाना खा डरथंव, ओकर बाद बताहूँ आप मन से। खाना हो गए संगवारी हो, ये देख, हमन खा के ले आ गए, दूध चुरत हे। अब ये दे श्रेया ह बर्तन साफ करत। अउ संगवारी हो, आप मन ला कुछ नवा नवा दिखे ले मिलही व्लॉग में। अब कुछ कुछ काम करत रहिबो तेन मन दिखही, काबर कि मोर पति देव ह चैलेंज ले हे 30 दिन के, है ना? हाँ। त आप मन ला कुछ नया नया देखे मिलही, तेकर सेती वीडियो पूरा देखे कराओ। त मैं बर्तन मांज किचन ला त आप मन देख सके हो संगवारी हो, ये गमला उमला लगा हे। अब ना संगवारी हो, मैं अभी जाहूँ दुर्गा पंडाल में। तो हमर गांव के दुर्गा ला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, कैसे टाइप के बैठथे, कैसे सजावट हे, सब कमेंट करके। ए जगह ना सेवा वाले मन ह आ चुके हे, त जेन बैगा रहिथे, ओह ना आरती ला धर के आथे, ओकर मन के आरती करत करत ऐसे जाथे दुर्गा माता जगह। तो वैसने ही करत हे, आप मन ह देख सकत हो। आप मन के गांव साइड भी ऐसने ही करथे का संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताओ। तो संगवारी हो, आप मन के कमेंट ला मैं बहुत दिन से पढ़े नहीं रहे हूँ, काबर कि ब्लॉग मन हा जा नहीं पावत रहिस, तेकर सेती। तो आज मैं सबके कमेंट ला पढ़त हूँ संगवारी हो। आप मन सोचत हो कि कैसे नहीं पढ़त, कैसे नहीं पढ़त, कि अब पढ़बे नहीं करे ऐसे करके, तो ऐसे बात नहीं है। मैं हा आप मन के सबके कमेंट ला पढ़ूँ। तो 3-4 दिन के जेन कमेंट है ना संगवारी हो, ओला आज मैं पूरा कंप्लीट करत हूँ। ओकर बाद आप मन ला आगे वाले वीडियो से सबके कमेंट ह जेन दिन के भी, वही दिन आप मन ला जवाब मिल जाही कमेंट के, वीडियो के माध्यम से। तो चलो शुरू करथन कमेंट के सिलसिला ला। संगवारी हो, कम से कम 40 ठन तो कमेंट ही होही, आप मन के सबके कमेंट आही, आप मन ध्यान से देखो अउ अंत तक के देखो संगवारी हो। तो सबसे पहला कमेंट है लक्ष्मी वर्मा के, मेरे को मटर पनीर बहुत पसंद है और मैगी को पहले उबाल के डालने में ज़्यादा टेस्ट आता है, वैसे मैं भी बनाती हूँ मेरे बाबू के लिए। तो सही बात है, उबाल के डालबे ना तो बहुत अच्छा लगता है टेस्ट। आप मन भी ऐसे ही बना के खात हो का मैगी ला, कमेंट करके जरूर से बताओ। मैं भी इसी तरह से भून के बनाती हूँ, उसके बाद पेस्ट बनाती हूँ। तो यह पनीर के बात ला करत हे। साक्षी वर्मा के, होम टूर कब कराबे दीदी? वैसे तो देख डरे हव आपके घर ला, बट कई साल होगे, याद नहीं है। तो मैं दिवाली के समय करवाहूँ, दिवाली के पहले या फिर ओकर जस्ट बाद में। मोना सिन्हा कहत हे, नाइस रेसिपी दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। क्यूट टू क्यूट हिंदी कहत हे, मैगी बनाए बर तो मोर से सीखे हस, तो ते कोन हरच, कमेंट करके जरूर से बतावे। रजनीकांत शर्मा कहत हे, वेरी नाइस, तो धन्यवाद। लोकेश साहू कहत हे, फर्स्ट लाइक, तो बहुत बहुत धन्यवाद। लोकेश साहू ही कहत हे, कितना मिनट में खाया हो आज गुपचुप को? तो पूरा मैं एको ठन काटे नहीं, आप मन देख सकते हो वीडियो में कि हमन ह आठ ठन गुपचुप ला कतना से कतना मिनट में खाए तेला। पूजा वर्मा कहत हे, वाओ नाइस वीडियो, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। ये सब मन ना संगवारी गुपचुप वाले वीडियो में कमेंट करे हवे। ओकर बाद है महेश्वरी ठाकुर के, नेक्स्ट पार्ट जल्दी डालना श्रेया। तो नेक्स्ट पार्ट कौन से चैलेंज करो, आप मन कमेंट करके जरूर से बताओ। 10 ठो कमेंट आही ना एक एक के टाइप के, तेन चैलेंज ला जरूर से हमन ह पूरा करबो। जयश्री वर्मा कहत हे, एकदम मजा आइसे देखे में, तो बहुत बहुत धन्यवाद। मानसी ध्रुव कहत हे, मजा आया श्रेया देख, ऐसे ही और चैलेंज वीडियो लाओ, मोमोज चैलेंज भी लाना। तो बहुत बहुत धन्यवाद मानसी, मोर फ्रेंड हरे संगवारी हो महासमुंद साइड के, तो जरूर से मैं लाहूँ मोमोज चैलेंज। और मानसी ध्रुव ही कहत हे, बहुत कम टाइम में इतना जल्दी 4K हो गया, कॉन्ग्रेचुलेशन श्रेया, इस साल तक 10K subscriber हो, कीप ग्रोइंग यार। तो बहुत बहुत धन्यवाद मानसी, तोर मुँह में घी शक्कर जरूर से पूरा हो जाती। कल्पना सीजी व्लॉग कहत हे, नाइस श्रेया, तो धन्यवाद बुआ जी। योगिता चंद्रवंशी कहत हे, तुमन तो हनीमून ट्रिप में गे रहे, कैसे बाहर में गे हो ते वीडियो नहीं डालत हस। तो हनीमून ट्रिप हर 25 जनवरी के हरे संगवारी हो, अभी के नोहे, मैं भले ही वीडियो ला बाद में डालत हूँ। खुशबू ठाकुर कहत हे, मजा आ गया श्रेयू, मेरे को तो बहुत हंसी आ रही थी तेरा खाना देख के। तो मैं ना घबरा गे रहेंव शुरू में कि मैं हार जाहूँ ऐसे करके, तहान मैं ना जल्दी जल्दी झटपट झटपट खाओं, चाहे कैसे भी खाओं, जीतना है ऐसे करके। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर। मैं तो कहे रहेंव आप मन जीतहू, नारी शक्ति सब पर भारी। जय जोहार दीदी, अब का चीज के कंपटीशन रखहू तेनो ला बता देतेव। तो आप मन बताओ कि कौन से चैलेंज ला हमन ह रखन। साक्षी वर्मा कहाथे, गोलू भैया के कहना भी गलत नहीं है दीदी, काबर कि मोला भी खट्टा मीठा पानी पसंद है। तो ठीक है, अगर वैसे बात है तो अउ बाद में चैलेंज करबो ना, तो ओकर बर मीठा पानी रखबो, मोर बर खट्टा पानी। ओकर बाद चैलेंज करके देखते हैं कि वो जीतथे कि नहीं जीतथे तेला। एक एडिट कहाथे, कॉन्ग्रेचुलेशन दीदी, अब गुपचुप पार्टी देबे, जीत गे तो जरूर आप मन ला देहूँ। एक एडिट कहाथे, हम भी बचपन में बाय बाय करन दीदी। हव, हम मन ह एरोप्लेन ला करन बाय बाय कहिके। तारिणी वर्मा कहाथे, मजा आगे देख के, तो बहुत बहुत धन्यवाद। प्रदीप वर्मा कहाथे, मस्त लागिस, मजा आगे देखे में। तो सब ला मजा आइस तइसे लागथे संगवारी हो गुपचुप कंपटीशन ह, लेकिन ज़्यादा चलिस नहीं है वीडियो ह, ज़्यादा व्यूज नहीं आए। एक एडिट कहाथे, फुल सपोर्ट जीजा जी, ये चैलेंज ला जीतहा जी। तो ये वाला चैलेंज ना संगवारी हो, ये वाला म कहाथे, ये ना 30 दिन के चैलेंज ले ना मैं वीडियो, व्लॉग करूँ इसे करके, तेकर हरे। सुनीता ध्रुव कहाथे, फुल सपोर्ट हे भाई, तो बहुत बहुत धन्यवाद। पूजा वर्मा कहाथे, फुल सपोर्ट करत हस भाई, बहुत बढ़िया, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। सरिता निषाद कहाथे, बहुत अच्छा लागत हे भैया, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। महेश्वरी ठाकुर, मेरे में भी हो जाता है कम पानी पीने से, तो वो जेन दाना दाना निकलथे ना, तेकर बात करत हे। साक्षी वर्मा कहाथे, चैलेंज तो नहीं करे हो दीदी, तो चैलेंज करे हन, लेकिन शायद वीडियो में नहीं जा पाइस होही वो ह। गीतू वर्मा कहाथे, बने है सगा, खूब अच्छा वीडियो बनाओ और आगे बढ़ो। बहुत बहुत धन्यवाद। रजनीकांत शर्मा कहाथे, फुल सपोर्ट चैंपियन, तो बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। शशि शर्मा कहाथे, very nice video Shreya, thank you. Renuka कहाथे, दोनों साथ में वीडियो बनाते हो तो और ज़्यादा अच्छा लगता है दी एंड जीजू। तो अब हमेशा से हमन ह साथ में ही वीडियो बनाबो और आप मन मया दुलार देत हव, तेके लिए बहुत बहुत धन्यवाद। यूएसवी फोटोग्राफी कहाथे, मस्त, बहुत बहुत धन्यवाद। ये हमर मन के शादी के फोटो खींचे रहिस हे। एक एडिट कहाथे, यहाँ भी नेट प्रॉब्लम होते हैं दीदी, रूम में नहीं चलता नेट। आपके वीडियो देखने के लिए मैं बाहर जाके देखता हूँ। तो छोटे छोटे गांव में ना अइसने ही बहुत ज़्यादा प्रॉब्लम होथे। एक एडिट ही कहाथे, दीदी आपको बोले थे एक ऐप के बारे में यूज़ करने के लिए, तो वो वाले में ना मैं ना एडिटिंग पांडा करके बोले रहिस ना, वो मैं करके देखत हूँ, तो वो सिर्फ कंप्रेस होत, एडिट नहीं होत हे। तेनो ला बताबे भाई कैसे होही तेन हा। ओकर बाद ना आप मन बोले रहे हो कि काइन मास्टर के क्रोम में जाके डाउनलोड करके, तो उही में मैं एडिट करत रहे हूँ। ओकर बाद ना का होइस हे, मैं एडिट करके रखे ना, जब सेव करत रहे हूँ ना, तहान वो अलाउ नहीं करत रहिस, तहान ना मोला डिलीट करे लागिस वो ऐप ला, तहान, सॉरी, प्ले स्टोर से फिर से डाउनलोड करके वही आप मन ला फिर से लोगो दिखही दे काइन मास्टर के, यही वाला आगे संगवारी, मैं का करूँ बताओ। रजनीकांत शर्मा कहाथे, जय जोहार, चिकन लेग पीस चाची को खिलाओ, वो ह नहीं खवाए, हमन ह खाथन। गीतू वर्मा कहाथे, बहुत बहुत बधाई हो आपके स्पेशल डे के लिए, तो बहुत बहुत धन्यवाद। यामिनी गौतम कहाथे, दी आप लोग लव मैरिज किए हो कि अरेंज? तो हम लव करे कि अरेंज, एकर सवाल ह, एक ठो वीडियो बने है हमर शादी लव हरे कि अरेंज, ओ वाले में आप मन ला मिलही, जाके जरूर से देखा। लोकेश साहू कहाथे, वाईफाई लगवा लो ना घर में। तो जब शादी होइस ना, उस टाइम में हमन अब्बड़ कोशिश करेन कि वाईफाई लगवावन अइसे करके, लेकिन कोई जगह नहीं लगत रहिस हे। मतलब कि जेन जगह जावन, वो जगह ये बोल देवय कि आप मन के साइड में वो जेन फाइबर वाला जेन लाइन, वायर रहिथे ना, वो वाला ह ना नहीं है अइसे करके, त फिर नहीं लग पावय अइसे करके बोलिस हे। तो फिर 2023 तक इंतजार करो बोलिस, त करत हन संगवारी हो। तो देखथन, अगर आही त हमन जरूर से लगवाबो। शिव वर्मा कहाथे, दी आजकल कमेंट नहीं पढ़त हस, तो अब से मैं ह रोज कमेंट ला पढ़हूँ आप मन के। दी आपके सब्सक्राइबर इतने कम कैसे हो गए? 4.54K हो गया था शायद, अचानक से इतना कम। तो कम नहीं होए, आप ला मिस्टेक होइस होही देखे में, अभी तो 4700 हो गए हवे। थे यामिनी गौतम, आपका स्माइल बहुत अच्छा है दी, तो बहुत बहुत धन्यवाद यामिनी गौतम। सोनाली वर्मा कहाथे, वाओ, व्लॉग देख के यादें ताज़ा हो गई श्रेया, कितना मस्त टाइम था, फुल एंजॉय, फिर से मनाली जाने का मन हो गया। तो सही बोले दीदी, मनाली जाए के ही मन हो गए। महूँ एडिट करत होथे ना, तो एकदम याद आ जाथे वो पल मन ह। घर करके हे संगवारी, ओकर नाम तो नहीं लिखा है। हमन भी जा चुके हन दी मेट्रो में, तो बहुत अच्छी बात है। जयश्री वर्मा कहाथे, एकदम बढ़िया। और ममता निषाद कहाथे, नाइस बहन, धन्यवाद सब झन ला। खेमलता साहू कहाथे, बहुत अच्छा जगह है मनाली, महूँ चल देहूँ वहाँ। तो बहुत अच्छा जगह है, सही बात हरे। और गीतू वर्मा कहाथे, बिल्कुल पूरा होगी आपका सपना, एक नंबर बनना है आपको। तो सही बात हरे, आप मन मया दुलार देवा, जल्दी से एक नंबर में पहुँच जाहूँ। आर करके हेबे, लेकिन एकर नाम नहीं लिखाय हे, कोन ए पता नहीं। बहुत अच्छा जोड़ी है दीदी एंड जीजू, और नाइस नाइस जोड़ी दी, कुम्हारी से हो ना? तो हाँ, हमन ह कुम्हारी से हन और बहुत बहुत धन्यवाद। एके एडिट कहाथे, हमारे यहाँ भी पितर मनाते हैं दीदी। हाँ, पितर तो लगभग छत्तीसगढ़ में सब झन घर मनाथे और बाहर भी मनाथे, लेकिन सबके नियम अलग अलग रहिथे। बिंदास अनुराज वीडियोस कहाथे, शिव बाबा उनकी आत्मा को शांति दे, ओम शांति। गीतू वर्मा कहाथे, श्रेया दीदी की आवाज़ बहुत मस्त है, जब वो जय जोहार बोलथे तब बहुत सुंदर लागथे। मृत आत्मा को शांति प्रदान हो, हरि ओम। तो हरि ओम। महेश्वरी ठाकुर कहाथे, ये बनवारी भाई कौन है श्रेया? तो ये बनवारी भाई है ना, ये बनवारी है, हमर परिवार के ही हरे, लेकिन दूर के हरे, और आना जाना ज़्यादा लगे रहिथे। एके एडिट कहाथे, बहुत बढ़िया दीदी, धन्यवाद। ज्योति साहू कहाथे, दीदी आप कहाँ रहते हो? तो हमन ह रहिथन, तेकर जवाब सवाल जवाब वाले वीडियो में है, प्लीज जाके देख लो वो वाला ला, तो ज़्यादा समझ में आही। और रानू देवांगन कहाथे, श्रेया आप वर्मा हो क्या? तो हाँ, हमन ह वर्मा हरन, कुर्मी वर्मा। मोना सिन्हा कहाथे, आप कमेंट ला पढ़थो उतना टाइम के बाद अउ आवाज़ बहुत अच्छा लागथे दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद मोना बहिनी। सुनीता ध्रुव, हैप्पी नवरात्रि श्रेया, केके भाई। तो आप सब झन ला हैप्पी नवरात्रि। यूएसवी फोटोग्राफी कहाथे, जी भैया जी, तो चैनल सब्सक्राइब करे ल बोले ना, तेकर हरे। अउ पिंकी वर्मा कहाथे, नाइस वीडियो चाची। तो धन्यवाद। भूपेंद्र कुमार कहाथे, बने दिखथो वो, मोर संगवारी मन ला कहाथे, बने दिखथो करके। धन्यवाद आप ला। साक्षी वर्मा कहाथे, बनवारी ह गुटखा खावत हे का दीदी? तो गुटखा खावत नहीं है, वो ह कुछ अउ खावत हे बे, मतलब ऋतिक रोशन उसन रहिथे ना, काय काय, तेन मन ला खाथे, गुटखा नहीं खावय। लोकेश साहू कहाथे, जय माता दी सभी भक्तों को। तो जय माता दी। और लोकेश साहू कहाथे, कब आही, कतका टाइम आही? तो आप मन कमेंट करे हो ओकर जस्ट बाद व्लॉग ह आइस हे बे। मनीषा वर्मा कहाथे, हम लोग भी देखते हैं श्रेया भाभी, अउ इसने ही वीडियो मन ला देखत रहा। विकास ठिकरिया व्लॉग कहाथे, नाइस, धन्यवाद। टाइम पास वीडियो कहाथे, शॉर्ट्स नाइस बट काफ़ी लेट व्लॉग है। तो हाँ, मतलब कि ये पितर खेदा वाला व्लॉग हर लेट हो गए, काबर कि नेटवर्क वाला प्रॉब्लम चलत रहिस, अउ ऊपर से फिर दो तीन ठो चार ठो वीडियो मन ह शूट हो रहिस, तहान वही प्रॉब्लम होइस, तहान धीरे धीरे करके सब लेट होवत गिस, तेकर नाम से। साक्षी वर्मा कहाथे, मोरो बर मछली पकड़ दे बाबू। तो मैं ह बाबू ल कहूँ, साक्षी, तोर बर जरूर से वो मछली पकड़ही। तो संगवारी हो, अतने ही कमेंट रहिस हे, 50 ठन रहिस होही लगभग, अइसे लगथे मोला। तो आप मन ला कैसे लागिस हे कमेंट हा, कमेंट करके जरूर से बताओ। तो चलो, इस जगह समाप्त करथन अउ आज से नया व्लॉग ला शुरू करथन हमन हा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।